तिजहारिन आगे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं वैशाली तारक आप सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कइसे हो आप मन? आशा करत हूँ सब कुशल मंगल होहू। मैं भी कुशल मंगल हूँ। त संगवारी हो, ए दे अभी रानी दीदी तीजा आइसे, त मैं ओकर पाँव परत हूँ। त अभी तो सब घर तीजा के माहौल चलत हे, त तीजा में सगा अवई जवई चलत हे सब घर। त मैं ए दे रानी दीदी आहे, त ओकर बर कॉफ़ी बना के लेगत हूँ। त संगवारी हो, आज हरे पोला तिहार। त आज हमर घर पूजा हो गे हे, दे आप मन देख सकथो, बइला के पूजा हो गे हे। त अभी मैं ह देखे बर आहूँ, काबर के हमन अभी चलाए बर जाबो बइला। त आप जम्मो झन ला पोला तिहार के गाड़ा गाड़ा बधाई, जोफा जोफा बधाई मोर तरफ से। त एदे प्रसाद के चीला, त अब हम खाबो। त हमर घर अभी दुए झन तिजहारिन आहे, एक तो ए ह रानी ह, जो अभी भात खावत हे, अउ एक कहाँ गे, वो ह ओती चल दिस, बंदना ह आहे अउ रानी आहे, बस दुए झन आहे। अउ बाकी मन आज अवइया हे। आप मन घर कोन कोन आहे तीजा, कमेंट में बताओ। खुशबू दीदी मन। ये केरा ला ही लाए हे। दाई मन ह लइका ला छोड़ छोड़ के अपन मन घूमे बर चल देथे, त ए लइका के दाई ह घूमे बर चल दे एला छोड़ के, त रोवत हे लइका ह। त आज पोला तिहार हरे, त पोला खिलौना तो अब नी खेलन, पहिली अब्बड़ खेलन, मैं तो बिक्कट खेलों, सबसे ज़्यादा मोर घर में ही खेले हूँ खिलौना। त अभी बइला चरात हन, मतलब बइला ला दौड़ात हन एकरा। तो भैया के मोबाइल में भी वीडियो शूट होत हे सीजी के पारस के लिए, तो आप मन ओकर चैनल में जाके देखू, वीडियो पोला वाला आने वाला है। त एकरा मैं ह साइड में अपन मोबाइल में वीडियो बनात हूँ अउ ओकरा भैया के मोबाइल में वीडियो बनात हे। पानी गिरे चालू हो गे हे संगवारी हो। संगवारी हो, देखो पानी गिरत हे अउ किसान बेचारा मन बोलथे कि आज के दिन बस पानी मत गिरे, यानी कि पोला के दिन बस पानी मत गिरे, ओकर मन के लिए अच्छा नहीं रहे, ऐसे बोलथे। तो आप मन जानथो ये बात ला, काबर नहीं गिरना चाहिए? तो अगर जानत हो तो कमेंट में जरूर बताहू। अभी बजत हे शाम के 5, तो हमन अभी जात हन खउआ खाए बर, शाम के स्नैक्स नाश्ता करे बर जात हन। त मैं अउ भैया जावत हवन। तो हमन आए हन एम्बिशन चाट कॉर्नर। देख सकथो एकर मेन्यू, भेल प्लेट 15, चाट 15 रुपया प्लेट, गुपचुप 15 रुपया में सात नग, सेव पूरी 15 रुपया में छः नग, दही गुपचुप पाँच नग। गुपचुप आ गए हे हमर मन के, अउ लाइट बंद हो गए हे बे। हमन आए हन एम्बिशन चाट बस स्टैंड करा। त हमला जीरा पानी नहीं, हमला मिक्स पसंद है, खट्टा मीठा सबो। तब हम खाबो। वैशाली के गुपचुप खवाई कैसे हे, तेला कमेंट करके बताओ भाई। क्योंकि लाइट वैसे भी कम रहता है। हमर मन के कैमरा क्वालिटी कैसे, तेला कमेंट करके बताओ। 16,000 रुपये के मोबाइल हरे, अभी जो मोबाइल से शूटिंग हुआ थे, और मोर जो मोबाइल हरे ये वाला हरे, देख ले रहो। आदमी मन पूछते कौन सा कैमरा यूज़ करते हो इनके, ये मात्र 13,500 रुपये का हरे। लाइन बंद है। मॉडल नंबर भी बता देता हूँ, पोको F1 6/64। लाइन बंद है, अंधियार है, देखना भैया। हमन आए रहेन एम्बिशन चाट कॉर्नर, जो कि बस स्टैंड सुभाष चौक के पास हवे। अउ इहाँ के टेस्ट इतना मस्त रथे, आप मन इहाँ जरूर आहू। अउ पोला हरे त एकरा लइका मन ह बइला चरावत हावे, बइला ला चलावत हावे, खेलत हावे। दिन भर एहा घर में खुसरे रहिस हे, अभी बर शाम को तैयार होके निकलत हे। नहीं, अभी दिखत। दिन भर मोर काम रहिस ना, बहुत जरूरी वाला। त अभी राजरानी क्रीम पाउडर लगा के तैयार हो गए हे। एक त संगवारी हो, आज हरे पोला, त पोला तिहार के आप जम्मो झन ल गाड़ा गाड़ा बधाई, जोफ्फा जोफ्फा बधाई मोर तरफ से। त बताओ, आप मन पूजा पाठ कर डरे हो, खा डरे हो चीला रोटी? त कोन कोन खाए हो, कोन कोन पूजा करे हो, कमेंट में बताहू। हमर घर के तिजहारिन मन आ गे, अभी दुए झन आए हे, आप मन तो देखे हो वीडियो में, रानी आए हे, वन्ना आए हे, अउ बाकी दीदी बुआ मन काली आही, खुशबू दीदी, वर्षा दीदी अउ बुआ मन ह काली आही। आप मन घर कोन कोन घर तीजा आगे, आपके बुआ दीदी मन ह, कमेंट में बताहू। पोला तिहार के लिए दू लाइन बोलना चाहूँ। दाई ह हमर मन बर ठेठरी कुरमी बनावत हे। दाई ह हमर मन बर ठेठरी कुरमी बनावत हे। लइका मन के जी ह भारी ललचावत हे। दाई ह हमर मन बर ठेठरी कुरमी बनावत हे। देख तो लइका मन के जी ह भारी ललचावत हे। सियान मन ह बइला के पूजा करे बर जावत हे। सियान मन ह बइला के पूजा करे बर जावत हे, काबर कि आज हमर छत्तीसगढ़ म जम्मो झन पोला के तिहार मनावत हे। माटी के बइला अउ सिल्ली ल लइका मन ह धर के गांव गली म दौड़ावत हे। माटी के बइला अउ सिल्ली ल लइका मन ह पूरा गांव गली म दौड़ावत हे। जाता अउ पोरा ल धर के गांव के नोनी मन ह खोर पार म खेले बर जावत हे। जाता पोरा ल धर के गांव के नोनी मन ह खोर पार म खेले बर जावत हे। देख तो संझा के बेरा म दीदी मन ह पोरा पटके ल जावत हे। देख तो संझा के बेरा म दीदी मन ह पोरा ल पटके बर जावत हे, काबर कि आज हमर छत्तीसगढ़ म जम्मो झन पोला के तिहार मनावत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, ए रिहिस हे मोर आज के वीडियो। कइसे लागिस कमेंट म जरूर बताहू, अउ आप मन पोला तिहार कइसे मनाओ कमेंट म बताहू। त फेर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।